अरे देखु जी कि नहीं आउथरे देख देखला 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 जो स्टैंड अप स्टैंड अप स्टैंड अप कौन पढ़ाउतला पिथागोरस थ्योरम कौन को हां हां ए तापरे हां बी नेक्स्ट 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 झाड़ो ना बे मुंडो घंटी एटा पिथागोरस अरे देखु जी कि नहीं आउथरे देख देखला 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 जो स्टैंड अप स्टैंड अप स्टैंड अप कौन पढ़ाउतला पिथागोरस थ्योरम कौन को हां हां ए तापरे हां बी नेक्स्ट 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 झाड़ो ना बे मुंडो घंटी एटा पिथागोरस